जेके इंसान आजिज़ीअ जो रस्तो इख्तियार करे हिन दुनिया में सब्र ऐं शुक्र सां पंहिंजो वक़्तु कढंदा आहिनि ऐं यकीन सां इहो अहद ऐं इक़रार कंदा आहिनि त असांजो हिन दुनिया में रहणु आरज़ी आहे ऐं हिन दुनिया खे हमेशह जे लाइ छॾिणो आहे। अहिड़े पस मंज़र खे ज़हन में रखंदे मूं ही ग़ज़ल तरतीब ॾिनो आहे जेको मां तव्हांखे ॿुधायां थो। हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो, हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो, दफ़न दर्द दिल में कयो हर को वेंदो। हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो, दफ़न दर्द दिल में कयो हर को वेंदो। जंहिंजो पेर पिड़ में पतो उन खां पुछ तूं, जंहिंजो पेर पिड़ में पतो उन खां पुछ तूं, ॾुखनि जो सफ़र ही ॾसियो हर को वेंदो, दफ़न दर्द दिल में कयो हर को वेंदो। हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो। हुस्न ताब तिखड़ी नज़र तीर तलवार, हुस्न ताब तिखड़ी नज़र तीर तलवार, जेको थियो निशानो रोयो हर को वेंदो, दफ़न दर्द दिल में कयो हर को वेंदो। हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो। हिते जूं ही बसि बहारूं ॿ टे ॾींहं, हिते जूं ही बसि बहारूं ॿ टे ॾींहं, अॻियां आहे मंज़िल लिखियो हर को वेंदो, दफ़न दर्द दिल में कयो हर को वेंदो। हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो। मिली जिन हिदायत पढ़ी तिन पिरायो, मिली जिन हिदायत पढ़ी तिन पिरायो, साबिर बार सिर ते खयो हर को वेंदो, दफ़न दर्द दिल में कयो हर को वेंदो। हितां नेठि आख़िर हलियो हर को वेंदो।